सुन भल घर गई लड़का गोहाटी सास कहे रानी पोतो पुत काटी। बाड़ी से ही दोनों बड़की पिटाहुर बुढ़ियो बजकल है ढकचेले माहुर नतियन के कहले सुअरी के छावना नतियन के कहले सुअरी के छावना रोजे मिमोरी के लगावे ले लावना का जन हमें कोई सास पतो एक साथ बैठल बगी नहीं एगो कविता बे पे बात रह सुननी है कि नहीं सुननी है। कविता ये तरह हो गई हमारी गांव में दूगो पतो ही बाड़ी से आ एगो मरके की नियर ओकर सास बिया लइकवन में बड़ा भाईचारगी निभेला लेकिन पतोहियन में नहीं पटले के चलते दोनों अलगे बाड़ी से 15 दिन ससुई छोटका में 15 दिन बड़का में रह के खा ले। अब घटना ये तरह घटल कि हम एक दिन उखियारी में चल गए उख छिले बड़की पतोहिया को ससुई गई से उख छिले खाती पतोहिया को हम उखिया से हमारा खोदल से तो तकनी तो कहते बाबा देखत नहीं हमारी में खा ले कहरे ले आ छोटका में बिया तो 3 पलहड़ू उजा काट के गलियोले बेकरा कीड़े पोरी ससुई के कहतिया पतोहिया बड़की एकरा कीड़े पोरी। अब ससुई तो सुन ललस ओकर बात सुन ललस जब तक गानासी उठौलस कि तोर मांग फाड़ दे काम ना तोर मांग फाड़ दे हम रहनी बीचे में हम लगनी थरथर कांपे कहनी दादा अगर ऊ गणासी चला दहल तो हमरे फाटी अगर ओने से ऊ चला दहल तब वो हमरे फाटी हम रहनी बीचे में हमार गेड़ गणासी कपड़ा वो छूट गई घरे भाग के चलिए नहीं तो कविता लिखनी रुआ सुबह सुनब तो अच्छा लगी आप सबके हमार कविता जो सुन ले नैहर ससुरा केहू दबा नहीं पावेला कहे से सासु सुनी है तबो नहीं दबा पही पतो ही उनका के पतो सुनी है तो उनका के सासु नहीं दबा पही है सासु पतो के जंत्र का है 36 के आंकड़ा हवे सासु माने जो पतो ही के सास नहीं लेबे दे बाती बाती में उनकी कपारे पे चढ़ल है पतो ही मर जो उनके पतो की तरह ओहल करे वही के पतो ही कह जाला 19-20 केहू ना रहे। तब हम कविता लिख रही कि सुन भल घर गई लड़का गोहाटी सुन भल घर गई लड़का गोहाटी सास कहे रानी पतो ही पुत काटी। दूगो पतो ही एगो सास मर के की दूगो पतो ही एगो सास मर के की केकरा के छोड़ी या केकरा के छेकी पलटा या करछू लड़ाई में टूटे लोड़े के आदत ना एकनी के छूटे आ छोटकी में खाई तो बड़की उलाटी छोटकी में खाई तो बड़की उलाटी सास कहे रानी पतो ही पुत काटी। अपना के दाल भात बुढ़िया के रगरा सूत उठ होखे पतोहियन में झगड़ा टेढ़ होखे अंगूरी हाथ लगे नाचे बेटा भतार के चबाली से काचे मेहरारू कुल के झगड़ा अंगूरी से होला टेढ़ होके अंगूरी हाथ लगे नाचे बेटा भतार के चबाली से काचे आ गाड़ी उठावना हमारी परिपाटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी। सूत उठ के सब 10 गाड़ी और उनके 10 गाड़ी उनके ना दे तो असली सासू पोतो के एथी ना होला। हाँ अब देखी कि भरल बाजारी में लड़े से दूनो कोनो से कोनो न मांगे ले नूनो औख छिले जाली से एक साथ जहिया मारी गाड़ी झगड़ा बोझल जाला तहिया अब भाजे गणासी कपार चाहे फाटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी। अब बाड़ी से ही दोनों बड़की पिटाहुर अब बुढ़ियो बजकल है ढकचेले माहुर बाड़ी से ही दोनों बड़की पिटाहुर बुढ़ियो बजकल है ढकचेले माहुर नतियन के कहले सुअरी के छावना नतियन के कहले सुअरी के छावना रोजे मिमोरी के लगावे ले लावना आ गाड़ी में एकरा से केहू ना आटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी। आ हफ्ता में 3 दिन अलगे बनावे हफ्ता में 3 दिन अलगे बनावे छोटकी के छोड़े तो बड़की पोल्हावे। अम्मा जी कहले खूब अगरा ले अम्मा जी कहले पर खूब अगरा ले अंडा उड़ावे के शुरुओ से खा ले अब बोझा के गेन रोज काट देले छाटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी। आखिर कड़ी सुनी कि खुश रहे कहियो तो चले ऐठ के बुढ़िया खुश रहे कहियो तो चले ऐठ के कहियो चुआवे ले लुबका बैठ के आ लइका सलाम करे बाहर से आके कहले उन्हें ऊपर पर जाके लइका सलाम करे बाहर से जाके कहले उन्हें ऊपर पर जाके हंस के चुपाई उ बोली ना डांटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी सास कहे रानी पोतो ही पुत काटी।